श्री जिनी जय सेवालाल, मार नाम छ कलेश नायक। ई वीडियो आपणे कर्नाटक तांडा अभिवृद्धि निगमान संबंधपट्टवली कोण। लास्ट टाइम निरुद्योग बंजारा युवक युवतियरिगे अंबेडकर अरिवु मत्तु संविधान जागृति ಕಾರ್ಯಾಗಾರ केतानी 1 कोटी 6 लक्ष खर्च करन ಕಾರ್ಯಾಗಾರ, दी दाड़े ಕಾರ್ಯಾಗಾರ कराचा केतानी एक आदेश ಹೊರಡಿಸ್ಮಲೆ ते। ದೊಡ್ಡ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ छ, एन जकोण राजकीय हितासक्त व्यक्तिಗಳು आड एमलेच केतानी म तमुन pin to pin details ओर आदेश कापी देतानी लास्ट टाइम एक वीडियो कीदोतो। सो अब ईज ಕಾರ್ಯಾಗಾರ, सो जून 1, 2न ई ಕಾರ್ಯಾಗಾರ करनु केतानी निगमाती आदेश वेमलीच कच। ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಬಗ್ಗೆ ಅಂಡ್ ಸಂವಿಧಾನದ ಬಗ್ಗೆ ಅರಿವು ಸೆಜ್ಜಿನಿ चाणु कतो ದೊಡ್ಡ महत्व छ। ಅಂಬೇಡ್ಕರ್ आपणे देशेन असे ಒಳ್ಳೆ ಕೊಡುಗೆ देमलो छ। अतो अंबेडकर नाम लेलेन असे ब्रह्मांड भ्रष्टाचार करेतनी ओर मार विरोध छ। काल ಒಳ ಮೀಸಲಾತಿ केतानी केलेतानी जाति जनगणती आपणे सेज्जी वडी कररे छ, आपणे SC समुदाय जाति जनगणती चालू केतानी कर्नाटक सरकार आदेश कीदे छ। ಕೆಲವೊಂದು समुदाय वाळ MP रेदा, MLA रेदा, घर घर जातानी ओर ಬಗ್ಗೆ आदमीन जागृति कीदे छ, ओनूर आदमीन। बट तांडा अभिवृद्धि निगम वाळ आज ताणु एक दी एक तीन वडी को एक ओर ಬಗ್ಗೆ प्रेस मीट करे छोड़ना कन कत्ती कत्ती घरेती भार आय कोणती। ई जाति गणतीर ಬಗ್ಗೆ तांडा निगममा वलसे जामले जेवाळेन, तांडो छोड़न जामले जेवाळेन, ओनून जान भेटी करतानी वाते करेन तमाकन पिसा छेनी निगममा। अतो अंबेडकरेर नाम लेलेन, असो महान व्यक्तिर नाम लेलेन, भ्रष्टाचार करेन तमुन पिसा भरारी छ। ई टाइमेन सेज्जी वडी जान जागृति करेर छोड़ देतानी ना, जना थम्मोलिकोण काई ಕಾರ್ಯಾಗಾರ छ, हमसे विरोधा कीदेना थम्मोलिकोण ಕಾರ್ಯಾಗಾರ अब नडसरे छो, तमुन चंदिक तार ह्युमॅनिटी छ का? ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗಗಳು ವೇದ, अन ಆಡಳಿತ वर्गಗಳು ವೇದ, तमुन म एक वात केलेरो छु, जाति गणती करे टाइम तमार काई पात्र छ निगमाती? तमुन ओसे ಕಾರ್ಯಾಗಾರಗಳು, ಒಳ್ಳೊಳ್ಳೆ ಕಾರ್ಯಗಳು करेन तमुन ई छेनी। बरे कत्त पिसा रच, कत्त पिसा म्हणज अत्तज। अब पाणी पडतानी सारी 20 दाड़े तो तांडार आदमीर हाल कसे को रच। ओर ಬಗ್ಗೆ तमुन कनिकरा छेनी, ओर ಬಗ್ಗೆ तमुन ह्युमॅनिटी छेनी। तमुन काई चाणु? पिसा, पिसा, पिसा। हौदु, तप्पु केन म केरो अंती, अंबेडकरेर ಬಗ್ಗೆ नाम लेने तम ई ಕಾರ್ಯಾಗಾರ कररे छो नो, ई ಕಾರ್ಯಾಗಾರ आदेश तम सेज्जी पालसन कीदे छो का? सेज्जी वडी प्रेस मीट करनो केतानी न राज्य व्याप्ति प्रेस मीट करनो के, प्रेस मीट केन एक पूछे तो प्रेस मीट करन कररे छो का? कच्च तमार प्रेस मीट। सेज्जी ए भ्रष्टाचारಗಳು कुणसी कारणनी न वेणो, हमेन कुणसी कारणनी ಕಾರ್ಯಾಗಾರ वेन छोड़ानी, निगमार पिसा पोलवेन छोड़ानी, ದಯವಿಟ್ಟು आपण एर ಬಗ್ಗೆ सेज्जी आपण ದೊಡ್ಡ मट्टार आपण सेज्जी गॅदर येतानी न ದೊಡ್ಡ मट्टा ಹೋರಾಟ करा, सेज्जी आपण भळा, सेज्जी जय गोर, जय सेवालाल।